जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ महू बहुत बढ़िया हव। त अभी ना मैं बाहर म आके एखर सेती बोलत हव कि अंदर म दुनों बाप बेटा टीवी के आवाज़ ला बढ़ा के टीवी देखत हे। अउ टीवी के आवाज़ ह चाहे कम रहे चाहे ज़्यादा रहे, मोबाइल म तो ज़्यादा आवाज़ आने आना हे, है ना। ओखर सेती मैं अभी बाहर म आए हव, लेकिन अभी मोला जाए ल पड़ही अंदर, है ना। अभी ना दोपहर के, हाँ, 2:30 बजत हे, अउ मोला घर के काम ला अब जल्दी से निपटाना हे, है ना, ताकि अभी दोपहर म तो बाहर निकले नहीं सकन, अउ शाम के समय म अगर मैं सब काम ला लेके बैठ जाहूँ तो फिर बाहर निकले नहीं सकन, है ना। त अभी धूप हे, ओखर वजह से नहीं निकल सकन, अउ शाम के अगर काम नहीं कर रही हूँ तो काम के वजह से नहीं निकल पाहूँ। ओखर सेती मैं सोचत हूँ ना, घर के काम ला पहले कर लेत हूँ अभी, ताकि शाम के मोर कोई काम मत बचे, है ना। तो चला फिर। अभी मोला करना हे काम, त मैं दिखात हव कि मैं सब गंदा बर्तन रहिस हे तेला निकाल दिए हव। अउ अभी गैस ला मोला पोंछना हे, गैस के साफ सफाई करना हे। अउ चिंटू मन का करत हे, देखात हव मैं आप मन ला। दुनों बाप बेटा देखत हे टीवी, मस्त सोए सोए इमन टीवी देखत हे। अउ मैं बर्तन ला नहानी में रख दिए हव, एदे एही मेरा धोना हे मोला बर्तन ला। बर्तन धोए के बाद म फिर करहूँ मैं झाड़ू पोछा। तो मैं आप मन ला कुछ भी चीज़ ला नहीं दिखा पाए हव, काबर के ऐसे बर्तन धोना मांजना, खुला जगह म बर्तन धो मांज लिए ना, त अंदर म थोड़ा से अच्छा नहीं लगे, तेखर सेती नहीं दिखाए हव मैं। मस्त सोचे रहे हव कि मैं काम करहूँ त अपन संगवारी मन ला दिखाहूँ कहिके, लेकिन नहीं दिखा पाए। थोड़ा सा टेंशन हो गिस हे मोला। हाँ जी। एक पौवा मार दे। मैं है ना थोड़ा सा चिड़चिड़ा, मोला चिड़चिड़ापन आ जाथे घर ला देख के। पूरा ना एक ठो कमरा पूरा बिखर जाथे, तो थोड़ा सा ना मोर मन नहीं लगत हे, मतलब शांत नहीं है मन ह। रह जाए, आप दिखा दो, आप मतलब नीचे दिखा दे। आखिर कतका समेटा मैं बतावा, है ना? एक ठा कमरा सफाई करना नहीं करना, दुनों एक बराबर है, है ना? सफाई करबे तब भी से सफाई जैसे नहीं दिखे, तो बात तो एके हो जाथे। तो मैं सोचत हूँ घर चेंज करे बर, तो संगवारी मन के का राय है मोला बताहा। अउ ना बिलासपुर के जेन होहा तेन मन हा घर भी मिलही ना, मतलब किराया मिलत होही तभो बताहा भाई, है ना? हाँ, थोड़ा सा चल घूम घाम के आबो बाहिर ले। सब्जी भी नहीं है शाम कन बर कुछ, हरा सब्जी लेके आना है, हाँ जी। तो थोड़ा बहुत गार्डन उर्डन में बैठ लेहूँ, कहाँ से जेकर से मोर मन है थोड़ा से का होथे, शांत होथे, थोड़ा से अच्छा लगथे। तो चला फिर जाके मिलबो, हाँ, वहीं कती जाए के बाद जाथन हमन। अउ ए दे निकल गे दे मेर के हा, तो दरवाजा खुला रही, वही डर ले लेके आबो लगाए के। हाँ जी। धीरे धीरे ना। वन, टू, नीचे जा। थ्री, नीचे जा। 4, 5, 6, 7, 8, 9, 10। अभी हमन बाहर जाए बर निकल गए हन, अउ चिंटू जैसे पहली शौकीन रहे ना गाड़ी में बैठे के, वैसे नहीं है। अभी 2-3 दिन हो गए, गाड़ी ल देख के रोथे बहुत। गाड़ी रख दिए हन ओ मेरा, और हमन जात हन पैदल पैदल। कहाँ जी? गार्डन जात हन। गार्डन जात हन, कुछ खाए के लेल जात हन, है ना। तो अभी हमन पहुँच गए हन गार्डन के पास। तो बस कौन सा गार्डन है तो आप मन ला पता चल गए होही, है ना। बिलासपुर के रहइया मन तो जान डरे होहा, कंपनी गार्डन आए हन घूमे ला, थोड़ा सा अच्छा भी लगही अउ साथ में कुछ वक्त भी बिता लेबो, अभी छुट्टी है त। एती बर गार्डन के बाहर में सब दुकान लगे हुए है, खाए पिए के, जूता चप्पल कपड़ा लत्ता एकदम सब। बढ़िया बढ़िया सैंडल मिलत है। जीतू लेखा ले लो का? जीतू कहत हे, का कहत हे, सुना ना। कैसे? नहीं ले। नहीं कहत हे। चिंटू ह एती बर बलून ला देखत हे, त बलून, बलून कहत हे, लेकिन नइ लेवत हन एखर बर, काबर के ह अइसने कहिथे बस, लेकिन खेलय न कुछु नहीं, तेखर सेती ओखर बर नइ लिए हन। अउ आलू चिप्स तो नइ ले पाए हन, घरे डहर लेके आबो कहिके कहत रहेन त इही मेरा पॉपकॉर्न ले लिए हन। अउ ए रहिस गेट गार्डन के। पानी ए छे। ले ना, हमर फोटो खींच, नहीं मेर बैठबो। यहाँ पे बैठो बेटा, यहाँ पे आके बैठो, यहाँ पे बैठो, बैठो, ऐसे बैठो बेटा, ऐसे बैठो। चिंटू, कैसे रुक गया? आजा, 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 चिंटू। पकड़, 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 पकड़। बाप रे। ओ, चल ले। ओ मेर जाही ना तो दौड़ के जाबे भले। ओ मेर जाही ना तो भले दौड़ के जाही जीतू ह। अउ कैसे करथे तेला देखबो। चिल्लात हो तभो ले नहीं सुनाई। ए दे साइड ले जाना, ऐसे छुप के जाना। हो गया। और फिर बहुत दूर पे चल दी, दे साइड ले छुप के जाबे। ए साइड ले जा, हाँ। इहाँ आए के बाद म ना चिंटू तो ऐसे खेलत हे जैसे कि मोर घर ए। इहाँ मैं हा कोना कोना ल जानत हों, तैसे एती तेती भगत रहिस हे, ओ हमन चिल्लात रहि गे हन, लहुट के देखत तक नहीं रहिस हे लइका ह। तो मैं ओइल कहत रहेंव, कति जाही, हमन ला खोजही के नहीं, थोड़ा लुका के देखना कहिके, तो हमन ला खोजत नहीं रहिस हे। तो फिर लटपट मैं दे आए हे, अपन पापा संग खेलत हेवय। तो दौड़ना भागना घूमना फिरना तो चलतेच रही, तो बस थोड़ा से मैं एक जगह बैठना चाहत हूँ, है ना, बैठ के एक जगह नज़ारा देखबे त ज़्यादा मज़ा आथे। तो चिंटू के साथ में तो एक जगह बैठना मुश्किल है। मस्त बढ़िया जगह पाए हे ना खेले के लिए, तो बढ़िया खेलत हे चिंटू ह। अउ ओकर पीछे ओकर पापा भगत हे। मैं तो बस एक जगह बैठ के पॉपकॉर्न के मज़ा लेने वाला हूँ। इतका सुंदर हरा हरा जगह देख के सब झन ला बहुत अच्छा लगही। कोन कोन ला अच्छा लगिस बताहा ना। हाथी राजा। एला मजा आवत हे इहाँ। त ए मेर जगह मोला मिलिस हे, त मैं आके बैठ गे हँव। घर ले फोन आथे। ओती बर ले बैठे के बाद में अब चिंटू ला झूला वाले जगह में लेके आ गे हन। शायद देख के बढ़िया झूला उला झूल लिही कहिके, लेकिन ओला तो घुमाई से ही फुर्सत नहीं है भैया, तो कहाँ ले झूलना झूलही, है ना। अभी ओतका बड़े भी नहीं होए के ह झूलना झूले। तो ये देखा, बस एहा देख के खेलत हे, बस दूरिहा ले खड़े खड़े देखथे एहा। नहीं बेटा। दो में ले आधा दूर चढ़ा दे करना। नीचे में बैठारे कर थोड़ा से। खाओ, खाओ बेटा, खाओ। चिंटू, अच्छा लगत हे। मैं अउ चिंटू अभी पॉपकॉर्न खात बैठे हन, ओखर पापा चिल्लावत हे चिंटू कहिके। तो देखा कहाँ गे रिसे जीतू ह, जीतू गे रिसे चिंटू बर दूसरा खइला ल, जेला बचपन में हमन बहुत खाए हन। देख लेवा, एखर नाम ला ना हमन बचपन में नहीं जानत रहेन का कहिथे कहिके, बस पोनी वाले खाई, रुई वाला खाई, ऐसे कहिके बस जानत रहेन। तो जीतू ले चिंटू बर भी खाही कहिके। जेन मेर हमन बैठे रहेन ना, ओ मेर ले उठ के अब हमन दूसरा जगह म आ गे हन। मस्त गेट के सामने वाले जगह म, ए मेर ले मस्त दिखही बाहर भी ह। देवन हमू ला। खा ना रे। अब सूर्य अस्त होए के बेरा होवत हे ना, त ज्यादा रोशनी आत होती, चमकत होती। दे ना जी हमू ला। एला नहीं खा लगे चिंटू ला। अभी चाट ला दे, देखबे कैसे खाही तेला। बुड्ढी बाल, कैंडी। Candy flower. खा, खा, खा। खा, खा, खा। खा, खा, खा। खा डरे। खा, खा, जल्दी खा डरे, पता नहीं चले। खा, खा, खा। चिप्स नहीं खवाए ना जी, तो कहे। चिप्स अभी कहाँ लाओ चिप्स ना, मैं दुकान नहीं है। वो ठेला मिला। ए मेर के जगह सबसे बढ़िया हे, ओ दे गेट, ए मेर हम बैठे हन, ए मेर पूरा रास्ता दिखत हे। हाथ दिखा दे। अपन हाथ दिखा। अरे पूरा गंदा करत हे यार, तै खवा दे ना। खान दे ना, धो लेबो। ए मेर ना बहुत अच्छा लगत हे, बहुत अच्छा। ऐसे लगत के यही मेर पास में हमर घर रहतिस, ए मेर गार्डन, त हमन जब मन पड़तिस तब आ जाते ना जीतू। हैं? देखबे नहीं आसपास में। त नहीं रहिबे तब हमर मन लगे करही, बोर लगे करही, त आ जा करबो हमन। मस्त बढ़िया बैठे बैठे हमन खात हन, अउ जीतू फेर जाथे हमर बर खाए के लाए बर। चाट खाए के मन लगत हे ना, त चाट लेके आही। अउ तब तक चिंटू ह, जीतू एच के नाम आथे, चिंटू हर ना मोला खवात हे अपन खई ला। ए दे तब तक लेके आगे जीतू ह चाट, हाँ, चाट लेके आगे। अबे। खवा चिंटू ला। गरम थोड़ी हे भाई, मत खवा, ओला उतार दे, खेलही ओह। उतार दे ना। अब नहीं खेला हो लेकिन। ले न खवा दे। ए डहर आ ना। ए कति आ। ए कति आ ना। बढ़िया टेस्टी बने हे। बात करत हन, खात नहीं बनत हे। चिंटू वो क्वांटम देख खेलत हे। ऐसना धर रही मोबाइल ला ना, तब तक मैं सब ला खा डरहूँ। हाँ, ले खा लेबे। खा लूँ का सब लोग? आज घूम लेथन, कल बर फेर कल बर मैं अउ चिंटू फेर बंधाए रहिबो घर म। इधर ही खबर ऐसे कर ढूंढी से आसपास में आदमी रहे। पड़ोसी अच्छा रहिथे ना, त रहे के मन लगथे। ओमे के पड़ोसी मन ह एक दूसर से कोई मतलब नहीं रखय। देखे पानी में फिला तो उनकर घर के दुआरी में बैठे रहन, तभो ले अंदर बर नहा के बैठ जावा। के प्यास लगत हो, पानी पी लेवा। के काय, कैसे, कुछ नहीं, नहीं निकलिन घर ले। हाँ, लेकिन घर मालिक मन अच्छा हे, बहुत अच्छा हे उमन ह। उखर कमरा में अगर, मतलब, उखर घर में जाए रहते ना, तो उमन जरूर बैठातिस हमन ला। कार्टून लगा के धरा दीजिए। ए मेर तो खेल बेटा, घर में जाके तो देखबे रे। हाँ, शौक बुता गया बेटा। यहीं पास थक गई सोई ना, यहीं पास। तेला पूरा नहीं खामे। तेला पूरा? बाहर जाइए। ये तय है ना, उसने कहत कहत चिखत चिखत सब लोग चिख डरथे, कहिथे तैसने हे। बाद में मिलबो है। रख दो। ओ देख भैया रे, अतके बढ़िया माहौल में आए, सब खेलत लइका मन हे निकले। मोल मारा थे। आओ, चिंटू मार दी। आजकल माइल सीखे भैया, चत चत मारते ही है। वो दे था, वो नहीं। खाना फेंक दो। चल। दो पन्नी और फेंक दे, चिंटू। चश्मा लूट ली तुम्हारे, देखा था? ये चश्मा लूट के लगा ली जब मन कि नहीं, वाह। अकेला रथे त अति गुस्सा दिखाथे ही है। गुस्सेला है। चिंटू है भाई, ये चिंटू सब डर के रहा करे भाई, हैं। निकलत हन हमन जीतू। हमन ना करीबन 5 बजे के आसपास घर ले निकले रहेन। टाइम तो नहीं देखे, लेकिन एक अंदाजा बतात हव। अउ गार्डन म बैठे बैठे मस्त हमन ह खाए पिए हन अउ का सब्जी लेबो कहिके, इसने भाजी वाजी खाए के मन लगत हे कहिके चर्चा कर लिए हन। ओकर बाद आ गे हन हमन बाजार सब्जी खरीदे बर, सब्जी नहीं हे त। तो सब्जी हमन ले लिए और सब्जी लेके बाद अब हमन जाबो सीधा घर, है ना। तो ऐसे अकेला रहिते तो कतको बेर ले घूमत रहिते, कोई टेंशन नहीं रहिसे, लेकिन लइका लेके हमन ह ज़्यादा समय तक बाहर म नहीं रहन कहिके, 6 या 6:30 ऐसे कुछ होत रहिसे, और घर के आत ले 7 बज जही। तो निकल गए हन अब हमन। पैसा तो नहीं है मम्मी के पास। क्या है? चिंटू पैसा देवत हे एप्पल ले बर, केला लेहे बर। कहाँ बेटा तोर पैसा, दिखा दे। ए ले मम्मी, पैसा, जा ले आबे कथे। मैं हा कहत हँव मोर पास नहीं है बेटा, तोर पापा रखे पैसा, आही दिही कहत हँव ना। वो दे सामने की दुकान में है जीतू है। तब मैं देत हँव, ए ले मम्मी पैसा कहत हँव। एप्पल ले कहत हे, पैसा नहीं बेटा, तोर डैड आके देही कहिथे ना, तो सोझे हाथ ला, ए ले मम्मी। लइका मन कभी-कभी जाने अनजाने म एक बहुत अच्छा बात बोल देथे, है ना, बहुत अच्छा लगथे, एकदम समझदारी वाले बात कर देथे लइका मन ह। त सोझे ला मोला चिंटू ए ले मम्मी पैसा कहिके देवत हे, अउ ताला भी ले लिए हन हमन, ताला भी बहुत जरूरी रहिस हे। अब चिंटू बर फल लेवत हे ओकर पापा ह। त आज की वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।